मनशामध्ये मनीषाम देवान बिसलो एक यासक जाम दिले तुमकां एक व्हड मिसाम शिकूंक लोकांक ते लिसाम मनशामध्ये मनीषाम देवान बिसलो एक यासक जाम दिले तुमकां एक व्हड मिसाम शिकूंक लोकांक ते लिसाम यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो सातूंक गोळी सांडलेल्या बकऱ्याचो संपय तुजें जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मिसावकार्यान यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो सातूंक गोळी सांडलेल्या बकऱ्याचो संपय तुजें जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मिसावकार्यान संपूर्णाका संसाराच्या सागरान तारो सांभाळ्या जगजिणेचो संसारानी देवचाराच्या लारामध्ये पावला सांभाळ जडवाऱ्यामध्ये संपूर्णाका संसाराच्या सागरान तारो सांभाळ्या जगजिणेचो संसारानी देवचाराच्या लारामध्ये पावला सांभाळ जडवाऱ्यामध्ये यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो सातूंक गोळी सांडलेल्या बकऱ्याचो संपय तुजें जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मिसावकार्यान यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो सातूंक गोळी सांडलेल्या बकऱ्याचो संपय तुजें जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मिसावकार्यान देख तुगे पात्रोन सांताची यासक बाप मरी वियानेची देवान दिली जाणवाय बुद्धीम जाणाऱ्याची मागून जोंगे तूं ताचे लागची देख तुगे पात्रोन सांताची यासक बाप मरी वियानेची देवान दिली जाणवाय बुद्धीम जाणाऱ्याची मागून जोंगे तूं ताचे लागची यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो सातूंक गोळी सांडलेल्या बकऱ्याचो संपय तुजें जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मिसावकार्यान यासक तूं मेल्किसेदेकाच्या वर्गाचो
जातून गुळी सांडलेल्या बकऱ्यासो सोंपय तुझे जिवीत अखेर पर्यंत देवान दिल्ल्या मी सावकार्या